आर सरी तार बहिन चोदो अपना जीजा के टारगेट करत रहो आय। तोरा औकात बानू तो आज आरा जमना स्टूडियो में जाला तोनी के नू वही स्टूडियो में हमू आवतानी ठीक बा। देखा तनी तोनी के कितना औकात बा। और सुन ले बेटा टारगेट कइले बड़ीस अपना जीजा के अमरेश जीजा के ठीक बा। तो सुन ले कान खोल के बात। तोरा के हम रैली ला एक चलते के जौन गाना गाना लिखेलिस नू चाहे गाना कुछ करलिस तो तोर गाना एकदम अहिर के कॉपी रहला ठीक बा। जे जौन अहिर वाला गाना रहला तो बबुआन लगावलिस एक चलते हम तोरा के टारगेट कइले ठीक बा। ते भी समझत नहीं कि हम के हई आ के ना हई ठीक बा। और बता दो कान खोल के सुन ले तो टारगेट करबे अपना जीजा के। आ जहाँ भेटा गुला तार बहिन चोदो तार गाड़ी में बांस ठेल दे हम निकालम गाड़ी में बांस ठेला मुंह में निकाल दे हो। और औकात बाद हूँ तो हमारा नीचे नंबर लौकता हमारा छाती के बगल में नंबर लौकता निकाल के फोन करके मैं फोन तो ना लगे नंबर पे व्हाट्सएप पर मैसेज कर ली है ठीक बा। तोरा का बता अतना भी बता तनी के जवन स्टूडियो में जा गाना लिखिलिस नू वो स्टूडियो में हम आवतानी ठीक बा। कौन दिन समझल तोरा एतवार का समय देता नहीं एतवार के आऊ हम आवतनी उजे तोरा स्टूडियो में ते जवना गाना धर्मवीरवा के गाना लिखेलिस उस स्टूडियो में आवतनी। सुन तोरा गाना लिखे के लूर नहीं तो सीख ले हमनी से गाना लिखे के लूर नहीं हम सब काम करीला म्यूजिको बनाईला सब हर एक काम जितना संगीत लाइन में रहेला नु न्यूज फ्यूज सब रेलबो करीला बहुत अच्छा से सब काम करीला। हमार नंबर लौकता फोन कर व्हाट्सएप मैसेज कर हम तोरा हम फोन करम ठीक बा। हमें के अपन पर्सनल नंबर लिखी देते एक चलते हमारा अपन व्हाट्सएप नंबर देते तोरा के कैसे हमारा बहुत कॉल आवे लगी तो हमारा व्हाट्सएप कर हम तोरा पर मैसेज फोन करम। औकात बात मिल लिया और तोरा गाना लिखे ना वाला तो हमने से सीख ले ये मत कर अहिर वाला गाना के बबुआन मत लगाऊ ठीक बा। तो एक चलते हम टारगेट करीला तोरा कॉपी खाली टारगेट करीला त्या के हमारा कमेंट में गाड़ी देतरिस धांस दे मौसन हूँ के उठ ना हुई। आ देखा तनी कौन तोहर जीजा बचई हन जवन जना गाना लिखेला नू कोनो जना बचई हन ना समझ ले। बहिनचोद जब देखा तब कुछ ना कुछ बहिनचोद विवादे करत रहत रह खालसा ईरान के कॉपी करत रह सब जाता ना बाड़ा सो ई राइटर फाइटर साला हमनी के गाना अहिराज करके छोड़ देले बा बहिनचोद वो गाना के लिख देलस के बबुआन राज करके छोड़ देले बा। फिर से दूसर का गाना के प्रखंड हो चाहे जिला के अहिरे सहीला मसूरिया में ले यादव के वो पर फिर जाके गाना रिलीज करवा दिलस प्रखंड हो चाहे जिला बबुआने सहीला बहिनचोद जमन देखा तवन गाना कॉपी कर लेता। औकात में रह औकात में तो हिला के रख दे जा भी। अगर ये सना मन बस तो बेटा तू समझ ले आर शायरी तो तू समझ ले एकदम तोरे के टारगेट करके वीडियो बनाओ तनी और केहू के ना तोरे के एकदम खास करके तोरे के आर शायरी तोरे के टारगेट कइले बनी एकदम आए वीडियो में केहू से हमारा दुश्मनी नहीं के ये वीडियो में तोरे से एकदम दुश्मनी बकाए सकते हमारा वीडियो में आके गाड़ी देले बाड़ी ये के चलते हम तोरा के टारगेट कइले बनी ये वीडियो में और ये वीडियो में तोरा के टारगेट करम हमेशा। और सुन ले हमनी के जात हरदम विवाद में रहेला ठीक बा ऐसा रहेला हम जानू हमनी के देख तो नहीं तोरा पता होई भारत में कौ करोड़ यादव बाणे 67 करोड़ यादव बाणे ठीक बा। इतना समझो अगर सब यादव एक होगो नहीं जा तो का होई अब तो के पता चल जाई। तो चलो लो भाई लोग हम ये वीडियो को रोका नहीं हमारे यूट्यूब चैनल बचे अमरेश अहिरान से जाके सब्सक्राइब करो लोग और बेल आइकन दबा के ऑल कर दिया लोग। और फेसबुक पेज बचे अमरेश अहिरान इंटरटेनमेंट से जौना के माध्यम से फेसबुक देखत नहीं जा तो एक फॉलो कर लेम जा और यूट्यूब पे देखत हो जाता यूट्यूब के चैनल के सब्सक्राइब कर लेम सब्सक्राइब ना कर ले जाता और वीडियो के इतना तक शेयर कर दिया कि आर शायरी के पास पहुंचे हम तो टैग करके डाल कहीं जरूर हमारा वीडियो तू देखत हो बेटा ठीक बा जरूर तू हमारा वीडियो देखत हो। चलो हम आते जैसे और इंस्टाग्राम हमारा आईडी बचे अमरेश अहिरान रेलाई मशीन से जो कि हाँ हमारा फोटो लागल बा जाके फॉलो कर दिया और चैनल के सब्सक्राइब कर दिया और हमारा नंबर लिखत लौकत नीचे व्हाट्सएप कर लिए बेटा जब मनता जहाँ मनता है जैसे मनता वैसे फरिया लिए जो।